हमर जो देश हे भारतवर्ष, आर्यावर्त, अउ अंग्रेजी में कह देथे इंडिया। भारत के जैसन संसार में कोई भी देश नहीं है। भारत ही एकमात्र ऐसे देश है जेला महतारी के उपमा दे गया है, भारत माता कहे गया है। और भारत देश में एक हमर छत्तीसगढ़ी हे, जेला महतारी के उपमा दे गया हवय। छत्तीसगढ़ महतारी। कभी नहीं सुने हन कि उत्तर प्रदेश महतारी या महाराष्ट्र महतारी या उड़ीसा महतारी, ऐसी कभी नहीं कहे जाए। कहे जाथे कि छत्तीसगढ़ में तेन छत्तीसगढ़ महतारी के नाम से पुकारे जाथे। उही प्रकार से कभी ये सुने नहीं गए कि पाकिस्तान माता या फिर अमेरिका माता, जापान माता कहे जाथे, तो सिर्फ भारत माता ही कहे जाथे।